ए जी सुनी ना, आए सीख ली प्रेजेंट कंटिन्यूअस सेंटेंस के 6 वेरिएशन के प्रैक्टिस, यानी 6 टाइप के सेंटेंसेस कैसे बोलल जाई और कैसे लिखल जाई और लिखल है तो कैसे पढ़ल जाई। आज एकरा का पूरा डीप ले सीख लेवे के, ताकि कभी बोले के टाइम ना धका धक निकले। अब देखी सबसे पहले बात प्रेजेंट कंटिन्यूअस बोला क्या, यानी प्रेजेंट टाइम, प्रेजेंट मतलब प्रेजेंट टाइम, अभी हमारा आंख के सामने कुछ हो रहल बा, कंटिन्यू मतलब कंटिन्यू चल रहल बा, तो ओकरा खातिर प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस बनल बा। तो टेंस टूल्स पे ज्यादा घुसला की जरूरत नहीं है। अब रुआ खाली इतना देखी, जौना सेंटेंस के लास्ट में केहू कोनो काम कर रहल बा, या ही भोजपुरी में बोल जाला कि कर रहल बानी या करतानी, ई सब सेंस जाने के लिए वहां ई टेंस लागू होला। एम में कुछ नहीं करे के, खाली बस वर्ब के जो फर्स्ट फॉर्म बा ओमे आईएनजी लगा दिए, बस उतने पर। अब देखी चल प्रैक्टिस करी देखी। अब हई बोले सीख ली, आई के साथ एम लग जाई, वी यू दे या कोनो नाउन, जैसे कॉमन नाउन जैसे गर्ल्स बॉयज कैट्स डॉग्स, तो जब के एगो जाति के बोध होला वो एक से ज्यादा हुई, या फिर कोनो नाउन एंड नाउन जैसे कि राम एंड श्याम, बॉय एंड गर्ल, बॉयज एंड गर्ल्स, ऐसे जौन भी आई ओकर साथे आर लग जाई। ही सी इट या फिर कोनो सिंगल नाम के साथ जैसे मुकेश या राम या श्याम जौन भी, तो ओकरा खातिर ये सब के साथ इज लग जाई। अब यहाँ बात देखिए, हमने एक गो यहाँ सब्जेक्ट लिया था हम, माने मैं यानी हम के प्रैक्टिस कर जाई, लेकिन अब जरूरत पड़ी तो जौना के जरूरत पड़ी वो यहाँ से उठा के सेम कॉम्बिनेशन के यहाँ यूज करके प्रैक्टिस कर ले। हम आम खा रहल बानी, तो जैसे हम अभी खड़ा बानी, हम अभी अपना एकदम आंख के सामने प्रेजेंट टाइम में कुछ कर रहल बानी, तो हम आम खा रहल बानी। एकरा खातिर क्या करे के बा, हम खातिर आई, ओकर बाद पीछे चल जाए, पानी खातिर एम, और रहल खातिर खा रहल, तो जहां भी खा रहल कंटिन्यू, तो मैं वर्ब के फर्स्ट फॉर्म यानी खाना के इट वो में आईएनजी लगा दी, तो ईटिंग, और ओकरा बाद जो बचल वो लगा दी यानी मैंगो, तो आई एम ईटिंग अ मैंगो। हम आम ना खातानी यानी ना खा रहल बानी, दोनों सेंस देवला। तो एकरा खातिर हम पहले ओकरा बाद तानी, आई एम नॉट ईटिंग अ मैंगो। हम आम खातानी का या हम आम खा रहल बानी का, एक भोजपुरी में बोला जाला। तो जब भी सेंटेंस का शुरू में या लास्ट में का आ जाई, तो ओकरा खातिर क्या करेगा, कुछ नहीं करेंगे, का खातिर कुछ लगावे को सोच ही नहीं के, बस 1 नंबर 2 नंबर 2 नंबर 1 नंबर, यानी पीछे वाला पहले, यानी एम जो 1 नंबर बा दोनों 1 नंबर 2 नंबर वाला 1 नंबर 1 नंबर वाला 2 नंबर। एम आई ईटिंग अ मैंगो, कि का हम आम खा रहल बानी, अच्छा हम आम खा रहल बानी का, तो शुरू में लास्ट में कहीं भी का आ जाई ओकरा खातिर कुछ लगे के जरूरत नहीं है। तो एम आई नॉट ईटिंग मैंगो, एम आई ईटिंग अ मैंगो, आई में ना वाला बता, एम आई के साथ नॉट लग गई, तो ना खातिर नॉट, तो एम आई नॉट ईटिंग अ मैंगो। हम का खा रहल बानी, तो जब डिटेल्स क्वेश्चन कर जाए, अब देखिए अब ऐसे जब क्वेश्चन हुई तो यस नो में जवाब दिया जा सकता, ऐसे करे कि यस नो क्वेश्चन रखा जाला कि का हम आम खा रहल बानी, तो यस या नो बस काम हो सकता है। ऐसे करे के डिटेल्स क्वेश्चन, अब अगर ना कह जाला एकरा के डिटेल्स क्वेश्चन कह जाला, यानी एकरा बीचवा में का के कौन कैसन ई सब लागी, तो एकरा खातिर सबसे पहले ओकरे इंग्लिश लग जाई, यानी कि का खातिर वर्ड, तो वर्ड ओकरा पीछे जाई, एम और खा रहल हम, तो मैं आई खा रहल ईटिंग, तो व्हाट एम आई ईटिंग, सबसे पहले डब्ल्यूएच वर्ड लग जाई, यानी का खातिर, तो व्हाट एम आई ईटिंग, हम का ना खा रहल बानी, तो व्हाट एम आई नॉट ईटिंग। अब ई तरह 6 टाइप के फॉर्मेट सीख गई। अब एकरा के कन्वर्सेशनल प्रैक्टिस क्या करे के बा, अब शुरू करी है ना से उल्टा, यानी हम का खा रहल बानी, तो व्हाट एम आई ईटिंग, तो हम आम खा रहल बानी, आई एम ईटिंग अ मैंगो, तो का हम आम खा रहल बानी, तो एम आई ईटिंग अ मैंगो, हाँ हम आम खा रहल बानी, यस आई एम ईटिंग अ मैंगो। हम का ना खा रहल बानी, तो हम व्हाट एम आई नॉट ईटिंग, तो हम आम ना खा रहल बानी, तो आई एम नॉट ईटिंग अ मैंगो। का हम आम ना खा रहल बानी, तो एम आई नॉट ईटिंग अ मैंगो, ना हम आम ना खा रहल बानी, तो नो आई एम नॉट ईटिंग अ मैंगो। दूसरा का बात,
जब शुरू में सेपरेट नो आवेला नो ना ना ओकरा खातिर नो लाग जाई, लेकिन जब भी सेंटेंस के बीच में आई तो ओमे नो ना लागी, नॉट लाग जाई। ये भी ध्यान में रखला है काम बा। आप प्रैक्टिस करी अलग अलग सेंटेंस बना के इशारा सब्जेक्ट के यूज करके प्रैक्टिस करी। दूसरा का बात अब यहाँ देखिए और थोड़ा फ्लुएंसी बढ़ावे खातिर एम और नॉट के कंट्रैक्ट भी कइल जा सकता। तो ओकरा खातिर कंट्रैक्शन से क्या फायदा होला कि हमनी के फ्लुएंसी यानी थोड़ा एडवांस भी साउंड करी, और दूसरा का कि हमनी के जब बोला जाए नो तो फ्लुएंसी आई यानी धका धक मिलेगा। देखिए अंग्रेजवा क्या करला सा उ सब दू चार चार पांच का जो ओड़वा मिला के ना कंट्रैक्ट कर दवला सा, यानी कि कंट्रैक्शन हो जाई तो उ एक बार बोल दिया 50 गो और बाद में हमने बुझेबे ना कर लगी का बोल के चल गइला। ये कारण होला। तो मैं उ जो हमने व्याकरण में पढ़ जाला नु संधि उहे संधि करला सा माने उ कंट्रैक्ट करला सा। अब देखिए अगर कैसे कंट्रैक्शन के बोला जा सकता, जहां जैसे एम और नॉट के मिला दी तो आई एंड, एम और नॉट मिल जाए तो एंड बन जाए, ए आई एंड अपोस्ट्रोफी टी यानी एंड। तो आई एंड ईटिंग मैंगो बोले धक्का धक निकल गई, थोड़ा सा लगा था कि हाँ अंग्रेज बोला था। तो का हम आम ना कर एंड आई ईटिंग मैंगो तो वो तो फ्लुएंसी आ गई, प्लस हमने थोड़ा एडवांस भी साउंड करता। अभी अगर वीडियो हम आशा करता नहीं कि वीडियो बहुत हीरो वालों के लाइफ में कुछ वैल्यू एड करी, अब बहुत कुछ सीखे हम लोग। अब देखिए अपना तक सीमित ना रख के अब पूरा दुनिया में शेयर कर दी, जहां जहां भी भोजपुरिया समाज बा सबके सीखो, आगे बढ़ो, इंटरनेशनल लेवल पे कुछ धमाका करो, ठीक बा ना। अब चलिए मिलजुल के एकदम क्रांति फैलाव के और कुछ बड़ा सोचे के बड़ा करे के, छोटका लेवल पे कुछ काम करके फायदा बढ़ा, बड़का लेवल को सोचा काम बा इंटरनेशनल लेवल पे। अब सीखिए धका धक अंग्रेजी। और वीडियो पसंद आई तो लाइक कर दी, चैनल पे अगर नया बन तो सब्सक्राइब कर मत भूलाए, फटाक से सब्सक्राइब करके आप पूरा दुनिया में फैला दी। तो थैंक फॉर वॉचिंग, बहुत बहुत धन्यवाद वालों के साथ ऐसे ही प्यार पूरा बना रही।